सबसे बड़े सुख का है पता है दुनिया में? पुत्र आज्ञाकारी। जेकर बेटा अच्छा है, ओकर ले बड़े सुखी दुनिया में कोई नहीं है। 20 एकड़ जमीन है, अगर बेटा कॉलर पकड़े ना, तो तोर ले दुखी दुनिया में कोई नहीं रह सके, याद रख। दुनिया में सबसे ज्यादा सुखी कौन है? धनवान। तो जेकर बेटी बेटा अच्छा है, वही सबले बड़े धनवान। नहीं दाई बाप भरे समाज में खड़ा होकर रोथे, बेटा, बस इही दिन देखाय बर मोला बचाय रहे रे मोला। याद रखना, जीवन में वो बाप के ऊपर का बीतत होही, जब भरे समाज में वो बाप ले जाके हम खड़ा करथन। एकर सेती जीवन में जेकर घर में बेटी बेटा अच्छा है ना, ओकर ले बड़े सुखी दुनिया में कोई नहीं, याद रखना। भले धन मत रहय, लेकिन बेटा अगर अच्छा हो तो याद रखना, आपको स्वर्ग के रास्ता दिखा सकता है। अगर बेटा अच्छा नहीं है नहीं, तो 20 एकड़ जमीन ला बिगाड़ घलो सकथे हो। बेटा अच्छा है तो एको डिसमिल जमीन, 20 एकड़ जमीन बना सकथे, लेकिन अगर बेटा बेकार है ना, तो 20 एकड़ जमीन बिगाड़ भी सकथे हो, याद रखना।